सुणै है के? सुणै है? हाँ, के बात होगी? वो कपड़े काढ दे मेरे। मन्नै ना धोए। क्यां तै ना धोए? कोना था टेम। या कौन सी बात सै, कोना था टेम? फिर आकड़े क्यां तै सो? अर तो तेरे तै कहूँ तो सूं मैं। धो लेते खुद, जै इतना ए जोर आवै है तो। फिर तेरी पूजा करांगे, क्यां खात्तर ल्याए थे उरै? या बात तो ब्याह तै पहले सोचता, इब तो साफ लिकड़ गया। बेशक लकीर पिट्टी जा कि मैं ना मिलणा। क्यों ना मिलणा? अरे मेरी बात सुण, जब तू उरै काम नी करेगी ना, तो यो रास्ता पड़्या, बेशक चली जा। नौकर कोन्या, लुगाई सूं। मन करेगा तो उठूंगी, मन करेगा तो सोऊंगी, अर मन करेगा तो ये काम करूंगी। गुलाम ना हूँ किसे की। अच्छा, के ल्याई सै तू, हैं? के दे के बुल रही थारे घर के? अच्छा, अपणी शकल देख, इतना दहेज भी चाहिए है के? जूत मिलेंगे दहेज के नाम पे, हद में रह ले। अच्छा, तू मेरे तै सिखाओगी के? कान खोल के बात सुण, आज तो हाथ ठा दिया है, दोबारा ये हरकत करी ना, खोद दूंगी धरती पे तै। अरे चक्करां में हो रहा हो। कती ए न्यू समझ राख्या है कि अगली किमे ना कहती तो तू मारेगा के मेरे? इतनी हिम्मत आई कित तै तेरे में? अच्छा, तू खोदेगी के धरती पे तै? अरे तेरे बरगे घणे देखूं मैं। ओहो, हाँ। मेरे बरगी तू एक ओट के दिखा दे। के आ रहा है? एक काम कर माँ, इस रांड नै इस घर तै काढ दे। बस। मर जा, लाई बचड़ी फोड़ के चली जाएगी। हाँ, फोड़ दे फिर। क्यों लड़न लाग रहे हो? न्यू तो बता दो। तेरी शिक्षा दर्शावै है बात, और कुछ ना। न्यू बता दे, इसनै क्यां खात्तर ल्याई थी उरै? हाथ ठा मेरे पे, क्यां तै भाई? अच्छा। ये ना करे ऐसा। वाह भाई, अगर मैं काम ना करूंगी तो ये हाथ ठावेंगे। अरे बंधुआ मजदूर कोनी थारा। आज की नौबत आई तो क्यों आई है? मैं न्यू बताऊं तो। खानाबदोश है, संस्कार कोन्या। देखी ना। संस्कार भी मेरे में कोनी। हाथ ना लावे। खत्म कर दो, समझ गई? हाँ, बता दी तेरे ती। डाट ले। हाँ। ना बिना बेटा तरसेगी। आदमी है तेरा यो, हाथापाई पे ना उतरया कर। यो आदमी मानू भी या। यो तेरे जामाड़ा, मैं न्यू कहूँ, बिना नस्ल का कुत्ता सै और कुछ कोन्या। और तू? मैं क्यों? कौन सी नस्ल की, न्यू बता दे। कुत्ते की माँ तू सै, अपणा आपनै देख फिर। तू कुतिया की माँ होगी तो। अच्छा, फिर बोलिए। दोबारा बोल दूंगी। कदे ना बोले। के चाहवै तू? के तेरा पातड़ा है? भाई, यो तो छुट्टी मानने का जी तो कोना मानता। ना डाट ले, मैं बताऊं, बेटा होणा चाहो के? तू क्यों ना या खोवेगी बेटा? अरे आदमी है यो तेरा, सारे कहण इसे हो आदमी, इसे हो आदमी। भगवान कोन्या। ठीक सै, मेरा लागदा ना किमे, जै हाथ ठावैगा तो। मेरा क्यां की पड़ी है, तू ना लागता तेरा के। ब्याही आ रही हूँ, पैर का दिखा। ब्याही आ रही है तो इस नेक बना है। आदमी सै तेरा। बताऊं, गलती तो सारी बाबू की आड़ै। ठीक सै, पहले खानाबदोश तू ना संभली, अर यो नहीं संभल रहा। तेरे बरगा तन्नै यो बणा लिया, तम के थापोगे? खानाबदोश तू और तेरा खानदान सै, समझ में आई? तो काबू की ना हो रही तू। इसके घरक्यां नै बुला के ना, उरै तै काढ दे माँ, बस भतेरी हो ली इसकी। तेरे बाप नै आ जाण दे, वो ये देख कर है इसनै, ठीक? उसके सामने बोलेंगे ना, जब छो उठेगा, म्हारी तो मानना ही कोनी ना वो, क्यां की भी। बता, कपड़े ना धोगी तो और के करेगी? मैं धो दूंगी, तू नहा ले जा। के नहा लूं मैं इबे? जाणा क्यों है, कितने ड्यूटी पे है? सुणै है के? कित गए रे? कसूती शांति हो रही आज तो घर में। लो, पाणी। के बात, कित बड़ रही थी? मैं वो रसोई में काम लाग रही थी। पाणी फ्रिज में कत ले आंदी? मटका में तै ल्या दी, बाहर तै आए हो पसीना में। वो तो ठीक सै, घर में आज शांति क्यूकर हो रही? माँ तो बाहर गई, अर वा आपका कमरा में पड़ी होगी, अर राहुल का भी ना बेरा कित गया। वा कमरा में पड़ी होगी? के बात, के हो रहा है उसका? आसंग कोनी के उसकी? किम्मे कोनी, रुस्सी बैठी है भीतर। इब 2 घंटे लड़ाई माची उरै, माँ भी बाहर गई लड़ लुड़ कनै, अर राहुल का बेरा ए कोनी कित है। के बात है, बाळकां की राहुल गेली दाऊं बणदी कोनी के? 24 घंटे की लड़ाई होगी। मैं तो ड्यूटी पर का आऊं सूं जी, मन्नै न्यू सुणन नै मिलै है, इनका रोळा हो रहा सै, वा रूस रही है, वो रूस रहा सै। माँ किमे बोली कोनी के इनके बीच में? माँ के बोलै थी, माँ की भी हाथापाई हो रही थी। इब न्यू ए ना बेरा पाटता अक उसमें कमी है, अक राहुल में कमी है, पर बणदी तो इनकी एक ए मिनट कोनी, कुत्ता बिल्ली आली रहै 24 घंटे। तर उनकी ना बणदी तो फिर माँ गेले भी वा न्यू हरकत करेगी के? अर तू समझा सकै है, तेरी छोटी भाण बराबर सै वा, दोराणी है तेरी। अर तू इस घर की बड़ी बहू सै, तेरा हक सै समझाण का। मन्नै तो दो तीन बार समझा ली, मन्नै कौण उरै किमे समझै घर में। क्यों कोनी समझै? के बात है? तेरे तै किसने के कह दी? तै भी मुंह सा बणा रही सै। मैं तो मुंह न्यू बणा रही हूँ, रोज रोज की लड़ाई झगड़े और पड़ोसी खड़े होके देखे जा दीवारां पे। पड़ोसी सुणेंगे, घर में कलह होगी जिब। क्यों इस घर की शांति भंग कर राखी है? अरे माँ समझ लो, के तू समझ ले, कोई तो समझो। शांति तो उसे दिन भंग हो ली थी जिस दिन शालू इस घर में ब्याह के आई थी। बेरा कोनी किस दिन का मुहूर्त टेक्या था ब्याह का। आज तो माँ तो भी ओळी सोळी बोल रही थी, मैं तो गई ही कोनी बीच में, क्यों मेरे बस की तो कोनी रोज रोज पड़ना। एक दिन चला जा माणस लड़ाई में, दो दिन चला जा, रोज रोज कौन घर में? क्यों, तेरी जिम्मेदारी कोनी बनदी? मेरी सासू कोनी लागदी के वा? फिर सासू लागे तो वा सासू क्या खातर उसके गेले जूत बजावे, जा नू बेरा अगले का इसा दिमाग है। अरे तो अगली का दिमाग सै, वा समझा तो गी, वा तो आपके फर्ज निभा, तू भी निभा ले किमे। हाँ, के तो बस तन्ने स्वाद लेने हैं कि हाँ लड़ाई हो रही है, बढ़िया मजा आ गया। आपने इतना ज्ञान बांटो ना, तो आप खुद ही समझा के देख लो ना एक दिन। अच्छा। आपकी के छोटी बहू लागदी कोनी किमे? ना, बहुत बढ़िया। ये बाळकां तै मैं समझाऊंगा, जेठ लागू सूं। अर जिब मैं समझाऊंगा ना, तो बढ़िया आली कहूंगा। पहले तो उसने समझाऊंगा, राहुल ने। अरे वो ही कित्ते तै कोनी, जब वो ढंग तै हो, नू बोल ज्या बहू। मन्ने कोनी बेरा, अर ना मन्ने इस रोळा में घसीटा करो। अर आप तो आए हो अर आंदे मेरे सिर पर चढ़ गए, जणु तो सारा कसूर मन्ने कर राख्या है। कसूर तो मन्ने कर राख्या है। इस घर खातर धंधा फूकूं सूं, सारी सारी रात बाहर पड़्या रहूं सूं, फिर भी कोई नू कोनी मानता कि ले भाई, घर में सुख शांति तै तो रह ल्यां। कमाणा तो बस की कोनी कोई सकै। ये पाणी घाल दे, मैं नहा ल्यूं। घाल लूं। ये रान के बढ़ रहा है घर में, अरे इस घर क्या में, माँ तै भी बात करनी पड़ेगी। के होया, की ढाल मुंह फुलाए बैठी है? मुंह नहीं, थोड़ी देर और ला आया बाहर, ल्हास भी बिच्छी पावां। इसी के पटमेली पड़गी, ल्हास बिच्छी पावां? पटमेली? तेरे तो रोया करती। अरे यो रिश्ता करे ना तो दाऊ साल बाल काढ ले पड़ोसियां बैठ बूठ कने, पर ना, तन्ने कदे मेरी माननी हो तो तू मानने। इब कती नू लठ बजा रही है घर में। कोई मानण की बात तो जिद मानना ना। हाँ, ठीक सै, मत मानना जब तू। इब तक मैं घर की हालत बता दूंगी तो तू कौन सी मेरी मान लेगा? तू तो उल्टा वो बात है ना, मन्ने छो में आओगा, मन्ने सुनाओगा। तो किमे होया भी होगा, लाग रही हो बातां ने फोड़न, बोलेगी जिद्दे बेरा पाटेगा, के होया सै? बोलण ने तन्ने घणखरी बातां का बेरा भी है, घर में के चल रहा है, पर तू आया गई कर रहा है। हाँ, मैं तो पतरे देखूं सूं ना, मन्ने बेरा सै घर में चाल के रहा सै के ना। अरे थारी किमे बात होई होगी, किमे सै वो मेरे तै बता, के बात सै? ये छोटली बहू ने संभाल ले, इसने तो आज राहुल पै हाथ भी ठाया है, ठीक है। अरे अब बहू है राहुल की, इसने तो सारे काम इसके करने पड़ेंगे। लतड़े के मांग लिए, सिर पर चढ़ी है, कोन्या धोए मन्ने ते, और ना मैं धोऊं। तो किमे न किमे बात होई होगी, के तन्ने छेड़ी होगी। हाँ। ना आज तै पहले कदे ना बोली। मैं तो उठती बैठती चुटकी भरूं ही इनकै, हैं? अरे गलती खुद कर रही है, एक कमरे में मुंह फुला के भी खुद पड़ी सै। काम ना करना दिखता के? मैं घेर के तुवाड़ का बाहर कर कर नहीं, इब पड़ी सूं तड़के रोले कर कर ने। अरे इब अपने भीतर पड़ी है एक जनी, अपने खसम की रोटी हम लाग रही है, सासू गई बाहर में। तू चुटकी चुटकी कोन्या, तू तड़े तड़ार मारया करे। हम मैं तारी तक काटूं सूं माणसां ने। अरे काटण का एक काम, काटण का एक काम कर रही सै। हाँ, पहले तू बड़ली के गैल लाग रही थी, इब उसका तो पैंडा दिया छोड़, या छोटली थी की तरह। हम बे, तेरे उसमें तो बहुत सलाहकार हैं, सारी बढ़िया सै। एक तेरी बहू सै ना, या नाश करनी कर रही। मेरी बात सुन ले कान खोल के। तेरी ये सुनी है मैंने सारी जिंदगी। जाणू हूँ जिसी तू सै, समझी? आज की कोन्या रही मेरे। जै मेरा घर खराब हो गया, किमे 19-20 बात होगी, अपना आगा पाछा देख लिए। मैं तो अपना आगा पाछा देख लूंगी, फिर नू देख लिए, जब लास्ट में मेरी कमी नहीं लिकड़ी ना, कमी बहुआं की लिकड़ी, फिर तू देख लिए। सासू तू सै, मैं कोन्या। तेरे पे बहू कोन्या डाटी जांदी, ना इस तै बात करी जांदी है। मैं खोलूंगा ये बात इनते, और मैं बात करूंगा और मैं समझाऊं इन्हें। डूब के मर जा। हाँ, समझाऊं भी बहुआं ने मैं, और फिर डूब के भी मैं ही मर जाऊं। अरे वे गलती करे, मैं ना टोकूं हूँ, वे उल्टी मेरे सिर पर चढ़ावां सै। हाँ, तेरा सिर थोड़ा है सै, मैं 24 का चौतरा सै यो, आओ सो तेरे सिर पर चढ़ जाए है। इन्हें संभाल के तेरे आखी को जांदी नहीं है। मेरे ते शिकायत करे सै, बहू नू करे सै। ठीक है, तू भी देख लिया कर, घर में डट्या कर, फिर बेरा लाग जा कड़ै कौन तारी है। ठीक है। ठाडे में जाओ, किसे का सिर कोन्या घूमे, आ किसे से लड़ेगा, गुत्ता हांडेगा वो। ओ ठीक सै देवता, तन्ने तो मेरी बात हमेशा ही कड़वी लागी। कड़वी बात करे सै, जिद लागे है कड़वी। और जब किमे 19-20 होई, तन्ने मैं बताऊंगा फिर। हाँ, मन्ने बता दिए। ना, और तेरी माँ के लोग ने कहूँ जा कहीं बे। बुला लूंगी फोन करके। बुला लेगी, देखी ना, तेरा ताली आप तो डटती कोन्या, बहुआं में कसूर काढे सै। धो तो दिए, ये राम सुखण देगा जब की आस। माँ? हाँ रे भाई। ये इतने सारे कुर्ते किसके हैं? इनमें अपना तो एक भी ना है। अरे अपने कोन्या, ये इनके पड़ोस में ब्याह कोनी था के सोमबीर का? हाँ। उनके सैं ये सारे लत्ते, और वा नू बोली बेबे किमे पीसे दे दूंगी, तू धो देगी तो। बेटा धो दिए, के हाथ घिसे थे बस। अच्छा है माँ, देख किसे दिन आ रहे हैं अपने। कोई बात ना बेटा, इस बात ना छोड़, तू खाली हाथ आ गया, दवाई ना ल्याया बेबे की? तो माँ, रुपये थे कोनी धोरै कुछ भी, अर दवाई इतनी महंगी है, वो न्यू बोल्या भाई गैलड़ी उधार देगा ना, उसके बाद आगे दवाई दूंगा। मैं तो कही थी भाई, मेरी बेबे है ना, किलकम किलका हो जाए रात नै, ना सोंदी ना सोण देंदी। कति दिमाग की हालत इतनी खराब हो रही है कि पूछे ना। इबकै इबकै उधार नै दवाई दे दे। बोला लांडा लगा जा आड़े तै, दिखे ना, तामे एक अठन्नी देणी ए कोनी। इसे ताने मारे हैं। ताने तन्ने ना तो मन्ने देगा, किमे काम कर ले, जो लोगां के पीसे तारण जोगे हो जावां। ले लेके खाए सैं, अर उलाहणा तो देंगे। निरभाग, तू कद काम करणा शुरू करेगा, न्यू बता दे, क्यों मेरी जान खा राखी सै तन्ने? ए माँ, काम खातर कितने हाथ पां मारण तो लाग रहा हूँ, नौकरी मिलण नहीं लाग रही। अर किसे की दिहाड़ी मजदूरी पूछूं, वो 2 दिन का काम मिला है, कोई हफ्ता का काम मिला है, बस महीने में। रहण दे नै, काम मिला उड़ै कर ले सै। वो तेरा ताऊ बलबीर आया था, घणे दिन का काम था उनका चेजी का, पर ना, तेरी नीत कोन्या काम करण की। हाँ माँ, के बोल्या वो? बोल्या, 400 रुपये दिहाड़ी के दूंगा तेरे ताईं, औरां तै दे 600, किसे ताईं 700, अर जो मिस्त्री है उन्नै 1000-1000 रुपये दे दे है। के बात, मैं काम ना करूंगा उड़ै जाके? बेरा किसा काम करै सै, जिद्दे 400 की कह था, बतावै था, 2 दिन गया था जब, न्यू बोल्या, भाभी, बैठ जा जाके नै, काम कोनी करै, न्यू काकर फेंक की जगह बस। न्यू बता, बोल्या, काम करने ले जाऊं मैं, दिहाड़ी के नाम की देऊं? ए तो माँ, जिस टाइम मिस्त्री न्यू कह ना भाई, 2-4 मिनट बैठ जा, इब मसाला मुसाला कोनी पकड़ाणा, उस टाइम तो बैठूंगा मैं, उस टाइम उसका सिर पर खड़ा हो जाऊं के कति? रहण दे, रहण दे, बेरा सै मन्नै, वो कह था, वो उसका छोरा आ जा है, बोला डिफाल्टर है, उसका धोरै बैठा रह। अरे मैं न्यू कहूं, मन्नै जी लेण दे रे, क्यूकर तो जी लेण दे, क्यों मारै तू भी? मैं तो न्यू कहूं, बस मेरी बेटी के साथ जो होया है ना, भगवान उसका लेखा ले ले। ए माँ, डॉक्टर नै साफ जवाब दे दिया है, मेरी बेबे ठीक कोनी होणी। आपां धक्के तै इस पर रुपये लगाण लाग रहे हां, तू या बात में नहीं मानण लाग रही मेरी। के करूं, तेरा धक्के तै आपां टोटा गिराई चल रहे हां। ठीक है, जिस दिन कमाण लाग जाएगा ना बेटा, उस दिन तो घणे तन्नै न्यू लागण लाग जाएगी, सारी तनख्वाह छोरी पर लगा दी, ऊपर तै कोनी पड़ रही, वा भी मन्नै जाम राखी सै। तो माँ, तन्नै दया कोनी आ रही छोरी पर, कति भी कोनी आवै के? जी तो मेरा ही पड़ा है, जो उस गेली करया जिन माणसां नै, वो तो काचे काटण लाग रहे हां, अर डंडा पी बणन लाग रहे हां अड़ै। ना, चाहे कुछ भी हो जा, जब तक मेरी बेटी नै इंसाफ नहीं मिलेगा ना, मैं चैन तै कोनी बैठूं। गरीब जरूर सूं, पर कमजोर कोन्या मैं। मेरी बेटी किस तरह किलकी मारै है, किस तरह रोवै है, मेरा जी जाणै है, क्यूकर मेरी आत्मा रोवै है। माँ, मेरी बेबे लागै वा, तेरे तै घणा मेरा जी बळै है। एक भाण के गेली न्यू बीत गई और उसका भाई जिंदा हांडै है, तो सोच मेरे में के बीत रही होगी। लोग किस नजर तै देखैं हैं, तन्नै कोनी बेरा माँ। मैं जिद्दे बाहर कोनी जांदा, जिद्दे किते काम कोनी करदा गाम में, बाहर तू नहीं जाण देंदी मेरे ताईं, करूँ तो करूँ के मैं इब? और कौन है घर में? तू चला जाएगा तो मैं किसनै किसे काम की कहूंगी, कौन जावैगा? तन्नै भी बेरा है, गरीब का कोई साथी ना होया करै सै। बस माँ रो ना, मैं दवाई भी ल्याऊंगा, तड़कै काम पे भी जाऊंगा। कह दिया था बलबीर नै, भाई जी, सवेरे सांझ तक तामी हळ में जोटी राखियो, आऊंगा काम पे। रो ना माँ। जमा ए मीच ली आँख तन्नै, यो घर कोनी दिखदा के, के चाल रहा है इस घर में? बस। हैं? रोज की रोज मैं ये सुणन नै मिलेंगी के मन्नै? अरे मेरी गलती क्यां तै काढण लाग रहा है? मेरी और गलती किसकी है गलती? और किसकी है? उसकी गलती सारी, उसकी माँ रांड की। तेरी गलती है, बता ए दूं तेरे तै। आगे तै जब मन्नै न्यू बेरा पाट गया इस घर में रोळा, के तू बहू नै डांट लिए। अरे क्यों इन माँ बापां गेली पड़ रहे हो थम, हैं? इन बूढ़ा बुढ़िया के कसूर सै? अरे आखिरी में आके आपां नै इनकी सेवा पाणी करणी चाहिए, पर ना, थम तो इन रोळ में घसीटण लाग रहे हो। और के करां? और कुआं में पड़ जा। वो नहीं समझै या रांड। ना समझै, फिर किसा मर्द सै तू? अरे लुगाई ए काबू की कोनी। तेरी भाभी आज ताईं बोली है के न्यू स्यामी किसे कै? मेरा तलाक करवा दे, ठीक सै। मन्नै या कोनी राखणी लुगाई। बहुत बढ़िया भाई। छक लिया कति मैं। छक लिया, तावली गोडे टेक दिए। ब्याह नै कै एक दिन होए तेरे, तो 6 महीने भी ना होए हैं। तो या मेरा काम ए ना करती। काम ना करती, वा तेरी कमी है। समझा बैठा के आराम से। मेरे घेटी में गूठा दे दे फिर। घेटी में गूठा देण की जरूरत कोनी पड़ै, कोई आप ए मर जाएगा, जे ये लखण रहे तो। अरे इसे भाई होया करै के? अरे तेरे तै आच्छा तो दुश्मन पैदा हो जा इस घर में। दुश्मन तो तू हो रहा है इस घर का। बड्डे छोटे की शर्म ए कोनी रह रही, तेरा बड्डा भाई सूं, बाप समान सूं जमाना तो, पर तन्नै ना किसे की फिक्र ए कोनी। अरे किमे समझाण लाग रहे हो, बुद्धि में बाड़ ले नै किमे। हाँ, थप्पड़ां तै के हो था, या ईंट ले अर मेरे सर में मार दे, फोड़ दे यो सर मेरा। के आ रहा है? हाँ। हैं? के आओ था? देख लो, कड़ै खड़े हो। इसनै समझाया, उसकी बेर लाग रहे हो। रोज आके या सुणन लाग रहा हूँ। अरे गली में है, गली में बात चाली जा है, के बात रै? बहू ल्याए हो के हंबाळा आ रही सै, इस पै संभाली कोनी जा, इसनै समझाई कोनी जा। अरे घर नै बैठ के सुथरी ढाळ समझा दे उसनै तो के बिगड़ै सै? ठीक सै भाई, तू इसका मार, हैं? इसकी लुगाई इसके सर पर चढ़ जा। तेरा बाप सै वो इसनै बकसता ना, एक लाठी धरै है, एक ठावै है। नू बता दो, इसने जान तै मारोगे के घेटी में गूठा दे दो, इसने स्वर्ग में किमे साझा हो जाए इसका। स्वर्ग में साझा तो इस घर का कर राख्या सबने। यो नरक सै भाई। ना, ना। तो नरक सै। अरे जिस पर जोर चलाना चाहिए, उस पर तो जोर थम चलाते कोन्या। क्यों, थमने सबने बेरा है। अच्छा, उस एक लाठी हाक की सबने। बिराणी जाई ने उसने मार दिया आके, हैं? उसकी बेरा। अरे बालक बुद्धि सै, समझा दो, नई नई आई है इस घर में। बालक बुद्धि, हैं? अरे वा म्हारी सारी बुद्धि ने पेलन लाग रही सै, उस बालक बुद्धि कोन्या। के बात है? इस घर का नाश करेगी के जमा? हैं? समझाण तो गई और इसने चढ़ाण लाग रही है उसके खिलाफ। सही कहण लाग रही है, तो तू माँ की गलती काढण लाग रहा है। इब ती तो थोड़ी देर पहले नू कहता होगा, माँ की सेवा पाणी करनी है, नू करना, नू करना। अरे इब माँ की तो भाड़ में गई, तेरा बाप भाड़ में गया। तो मैं नू ही तो कहूँ सूं, क्यों नाश करवाओ सो, चुपचाप भी रह लो। कोनी समझ में आवे माँ इसके। या नाश करनी तो घर में आएगी, ठीक सै। इब या क्यूकर राखणी सै, क्यूकर नी, किमे सलाह देण जोगा हो तो सलाह दे दे। सलाह मैं या देण लग रहा हूँ, आराम तै सुथरी ढाल बैठ के समझा देगा ना, तो समझ में आ जाएगी। तेरी घर आली है भाई। ये हाथ जोड़े मन्ने, ठीक सै, अर कह दो तेरे पां पकड़ ल्यूं, मेरे बस की बात कोनी बस। बोले। हाँ। क्या करा? के भाई? तलाक करवा दूं इनका? तलाक के? मन्ने कती स्यामी देख रहा, बकसती कोन्या, कती नू तकड़ा सै, नू नू करके तागरी तो बात कर रहा है। के कर लिया, इनके घर के धोरै फोन कर दे, तो म्हारी बेइज्जती सै। हाँ। कई दिन भी ना आई है, अरे बता, ऊट मटीला ठा दिया उसने ढूंढ का। हाँ, हाँ, दाऊ नाम ऊघा करवा दे, उनके धोरै फोन कर दी हूँ, आ जाओ भाई, या तो सर फोड़न लाग रही है सबके। कर दे भाई, यो काम जो थम कर दो ना, कोई सा भी बाबू बेटा मत है, न्याल हो जाएंगी मैं तो, अर न्याल हो जाएगा यो, मेरी तो देखी जागी। अरे बची कुची काट लूंगी कि नू है, इसका के, इसने देखा है के सही बे, नया नया प्रथा होया है, उस समय इसके ऊट मटीला उठ रहा है इसका। बहू तो म्हारै भी आई थी, पर इस आली तो तले तले, हमने भी समझाई थी, अर समझाई थी के नू की नू चाल रही है गज की जात, पर ना, इसका समझ में कोनी आंदी। कह दियो गया अपना मुंह ते तनाई बे। मेरी गलती होगी भाई, मैं समझाऊं हूँ, ना मानो किसे की, गोली मार दे उस बहू के। नू करे, बहू का के, गोली तो इससे का मारनी पड़ेगी। क्यों भुगत यो हो रहा है उसने, अर भुगतनी भी इससे ना सै, ना हुआ उसके घरां भेजी तो। माँ, तू एक काम कर दे, देख, कह ले तेरे पां पकड़ की कर रहा है राहुल? बस छक लिया मैं इस लुगाई तै माँ। भाई, मन्ने के बताओ, मेरे आगे के दुखड़े रो है? सारी गलती मेरी लिकड़न लाग रही है। तेरी गलती ना है, गलती तो वही बात है, जिसने यो रिश्ता करवाया ना, उस बीज मटने की सै, ठीक? कितने बोलण जोगे कोन छोड़ राखे सांड ने। कोई बात कोनी, तू जा। बता दो इबे, कै जना की बनानी है चाह? तो आराम तै बोल्या कर, तू इतनी उखड़ी उखड़ी क्यों बोल्या करे सब तै? आराम तै बोलूं, मन्ने कौन सी गोली मार दी? तेरे बोल इसे हैं गोली मारण बरगे। मैं तन्नू पूछूं, कदे इंसान प्यार तै बोल्या भी करे, बतलाया भी करे, आपस में आपां दो हां घर में, जब भी कदे तू नू कोनी धोरै आके बैठती हो, कोई अपनी बात बताती हो। रहण दो, यो मीठा पानी तो मारो मत, ठीक है? दाऊ समझो मैं, सारे इस घर में है ना नाग बसे हैं और सबके फण खुले रहे मेरे नाम के, तो इबे ना मीठे बोल भी चाहिए। कौन से नाग के फण खोल दिए मन्ने? और के, मन्ने ना बेरा कब्र में तम के चुगली करो हो मेरी। क्यों, के चुगली करां? मैं तो तेरे तै आज नू पूछण आई, तू मन्ने बता कोई बात हो तो। अर वैसे मैं तो तेरी बाण बरगी हूँ, बता दे तू किसी ने पसंद। के बताऊं? अर के हल कर दोगे तम? पूछूंगी जब तो। मैंने पूछो, तू किसी ने पसंद तो नहीं करे है? भाई, तन्ने राहुल पसंद ना हो। दिमाग खराब है के? हैं? या कैसे रो रही है? यो लांछन और लगा दो। हारू भी सासू बहू चाहो तो नो होना है, मेरी कोई कमी पावे अर तम मन्ने दाबो, भूल जाइयो। नो सोचते हो कच्ची गोलियां की ना सूं। तू हमेशा गलत क्यों समझा करे? कोई बात तेरे भला की भी हो सके है। जे मेरा भला चाहो ना तम, तो एक काम कर दिया करो, मेरे गेली कोई बोलचाल रखा ही मत ना करो, ना मेरे गेली कोई काम के सिलसिले में और ना अपना अपने के सिलसिले में। तू पागल है के? एक घर में रवां हां, किसे काम खातर बोलना भी पड़ जा और कहना भी पड़ जा। हो जा फिर न्यारी, हो जा फिर न्यारी। तो मैं नू ये तो पूछूं, तेरी समस्या क्या है इस घर में? क्यों तू राणी घाण मचाए रखे 24 घंटे? मेरी समस्या तू है, मेरी समस्या तेरी सासू है। इस घर में जितने बंदे हैं ना, सारे मेरी समस्या। तो फिर अपना घर में रवा रे, क्या खातर आई थी ब्याह के? बताऊं, यो हल तू करेगी कि मैं क्यों आई और क्यों ना आई? मेरी मर्जी थी आगी, और मेरी मर्जी ते रहूंगी। तो के बताओगी तू मन्ने? जब अपनी मर्जी ते आई है ना, तो अपनी मर्जी ते ढंग ते काम भी करया कर। कोना करती। कोना करती। होंदा हो तो करो। तेरे माँ बाप ने ये संस्कार दिए किधर तो उल्टा बोलण के? तो भुंडे दिए हैं, किधर फंस मत ना जाइए। अच्छा। बता दी। और फिर तन्ने लगा मैं तन्ने छोड़ दूंगी। हाँ, आगी ना फिर संस्कारी। ओहो, थोड़ी देर तक तो दे लटके थे तेरे संस्कार। तो मैं तो पूछू थी, तू ही उल्टी बोल रही, तो मैं कौन सी चुप रहूंगी? अरे मीठे सांप सो, मन्ने बेरा तेरा प्यार का। प्यार ही तम करना जाणो हो। कर ले काम। तम के जाणो प्यार ने? अरे इसमें किमे गेर मत ना दिए, तेरा भरोसा भी कोनी, मार दे सारा अपना बहाना। छिपकली मार के गेरूंगी, टाल कर दे फिर पीण की, क्यों को मन काम की। राहुल, तू तीसरे दिन क्यां ती छुट्टी लिया करे बेटा, हैं? अच्छा, तेरा उड़े टाइम पास हो जा, अड़े तने बेरा है, कलह कितनी रह है, फिर भी तू नहीं माने। माँ, मेरा तो कित्ते जी ना लागता। अर बस कोई कोई दिन जा है, मेरा तो इसा जी कर रहा है कि मैं खा पी के न मर जाऊं मैं। फिर ये मर्दां आली बात सै के, हैं? खा पी के मर जाऊं। अरे मैं मानू हूँ, लुगाई दुख दे रही है तने, पर तू जितना बाहर रहेगा ना, उतना बढ़िया है बेटा। ये कलह है तो मैं तने कहूँ, लिकड़ जा तो बढ़िया रहे। किसके खातर कमाऊं माँ मैं? तू नू करे, एक तने ही सिर में दर्द बताए जावा ना, हैं? मालिश कत्ती करे जाऊंगी, तू इन्हें दिखा ले बेटा, कदे माइग्रेन मुइग्रेन बन गया ना तो दिक्कत हो जाएगी। सीटी स्कैन करवा ले के तो एक। अरे माँ, कम तै कम पीछा तो छूट जाएगा। माँ, उन बातां लेके बैठा सै। हाँ। बता दी, जे इस घर में नू ही चालता रहा ना, तो मैं भी ना रहूं इस घर में। के बात होगी? चाल गया? इब तू क्यां ती मुंह बना के आई सै, के बात होगी? वो के था, रसोई में गई थी, मैं बोली, "चाय बना ले।" बोली, "क्या आदमियां की बनाऊं?" सारी हाण तो उल्टे सुल्टे जवाब दिए जा है। उसकी भाषा में किते प्यार कोनी, 24 घंटे लड़ाई झगड़े रहे हैं। आए, इन लड़ाई झगड़े तै बाहर भी लिकड़ लूँ, हम तो पहला ही दुखी हैं। मन्ने सोची ले तू तो के मन्ने के मैं सुखी होगी, पर तू भी दुखड़ा लेकर नहीं भागी। माँ, मैं तो चाहती ही कोनी कि घर में लड़ाई झगड़ा हो। जिब अगली के मुंह में बोल कोनी ढंग तै प्यार के, तो मैं के करूं? और फिर बरोबर नहीं हूँ, कितनी सुनूंगी उसकी? खसम कमा होई बे मेरा। फिर कहना के चाहवे तू? मैं यो कहना चाहूँ, उसते दांव पूछ ले, इस घर में रहना है, नहीं रहना, इसके गैल रहना, इसके गैल भी जूत बजा ले, म्हारे गैल बजा ले, तो बर्दाश्त भी कर ल्यां। फिर कित जाओगे भाई? इस घर में तो रहना पड़ेगा, चाहे कलह हो, चाहे क्यूकर हो, कलह निमटाने की सोचां हां, पर ऊपर ऊपर वो बढ़ती जाण लाग रही है। हमने तो चुप रहना सीख लिया। तन्ने लगे माँ, अक वा समझ जाएगी? इब भी राहुल मन्ने नू पूछी, मका बता दे शालू, तेरे के दिक्कत है इस घर में? भाई तने कोई कुछ कह तो नहीं है, राहुल कुछ कह तो नहीं है? माँ के कह है? माँ की अर मेरी तो देख के राजी कोनी हमने, तुम्हारी तो परछाई भी नू कह, तम तो इस मन्ने दिखो है ना, मेरे तै बोलो है ना तम तो। माँ, बस मन्ने सोच लिया, किते खा पी के मर जाऊंगा ना। अर मैं साची कहण लाग रहा हूँ माँ, ठीक सै, कति नासां में डंडा दे राख्या इसने म्हारे। तेरे खाण पीण तै वा सुधर जेगी, वा तो और किते घर बसा लेगी, जागा तो म्हारा ना, उसका के जागा? चाहवे भी नुए हर वा। तू एक बात बता, तन्ने इतना बड्डा फैसला लेने की तू कह रही है कि मैं इस घर में ना रहूं, अच्छी बात सही है? तो और के करेगी माया? के करूं, के तो न्यारी होंगी और के घर में ना रहूं। हाय, तेरे ते तो किमे ना किमे हम उम्मीद राख रहे हैं, बुढ़ापे में टूक कौन देगा हमने? उसते तो कोई उम्मीद कोनी, अक वा हमने मरिया पे गंगा जल छिड़क देगी। तो माँ, तू मेरे साथ जा जिए, ठीक सै? और राहुल ने तो वा बात राख नहीं सकदी ना, इस तरह बेरा ना के नाम लगाओगी। तू नू बता दे, यो कित जागा? कलह तो इसके जी ने घरवासा कर रही है, वा तो रैन बसेरा कर रही है, डेरा डाले बैठी है। इसकी वो बात है, कुंडली में तो शनि बन रहा है वो, पर उसने तो काट तो ना सकते, कित जाकर मरां। हम तो नू सोच रहे हैं, चुप्पी साध कर ने, भाई, जुकर जो चाल रहा है, उन्हें चालण दो। मैं तो थमने भी कहूँ भाई, अपना चुपचाप रहो, वो जो करे है उसने कर लेने दो, उसते बोलो ही मन्ना। क्या करे ना, एक चुप सोया ना रहा है। हम तो तेरी बात मान लेंगे माँ, लेकिन कद तक चुप रवांगे, तू नू बता, एक दिन तो घड़ा फुटेगा। माँ, मेरी भाभी ठीक कहण लाग रही है, या क्यूं ओटेगी, बरोबर नहीं सै या, धणी तो मैं सूं ना। छोड़ो माँ, रोटी घाल ल्याऊं के? कलह तो नू ही रहनी इस घर में। के टूक भीतर ने उतरेंगे, नू बता दे तू। घाल दे ले। तेरी भी घाल ल्यूं राहुल? खा राखी भाभी बस। मालिश कर। दुआ राखी इसने। तो थोड़ी देर नू कर, लोट जा, ठीक है, फिर नहा लिए। ठंडक मिल जाएगी बेचारे ने। मेरा बाबू है, वो बेरा न कड़ै जाके बैठ गया। भाई के ते तीर्थ यात्रा ही खत्म ना होती। वो तो कहा था कि बस जा, मैं ले हांड का हूँ। वो तो तीर्थ यात्रा पर जा रहा सै, ठीक। घर को संभाला जाना है। संभाला जाओ तो आड़े बस ले, के मैं कह के तो देख ले तेरे बाप ते, सुनाई भी कर ले है तहाँ। हैं? अरे इसने संदीप ने कह दियो, यो भी बुड़ के बाण बाजा सै कती म्हारे। जणा तो गलती म्हारी है सी, इसकी ना दिखती। भाई, इसकी किसे ना दिखे, को तेरे बाप ना दिखा ना, को तेरे भाई ना दिखा ना, ठीक? और दिखा तो वही बात है, ये बड़ली बहू ना दिखण लाग रही, मन्ने दिखण लाग रही, तन्ने दिखण लाग रही। आ तो सती सावित्री बन रही है इस घर में। ठीक सै। ठीक। बाहर ना डगाऊं मैं। लोट जा तू थोड़ी आण। लोट राख्या है बस। इस सिर में दर्द, इब तो मालिश कराई है, इब तो चला जाएगा बाहर। इतनी धूल मिट्टी हो जा, आंधी तूफान कि चलिए। क्यों? टोकनी जरूरी है जब कोई माणस बाहर जाता हो, हैं? हैं? तो कुछ तो हाथ कोनी है, तू बता दे कि माँ मैं उड़ै जाऊँ। ठीक, के करोगे तुम? भाड़ा दोगे, वो काम कराओगे जो मैं काम जाऊँ? ना, भाड़ा तो क्यां तै देवांगे, तू कमावै है घर में, ठीक है? तेरी तो जरूरत कोनी है किसी की। अपने बाप का तो लेऊँ जो लेऊँ, तेरा कुछ ना बरत रही। अरे तो गलती हो रही है ना, तू तेरे बाप के कह्या पै चाल रही है, तेरी माँ के कह्या पै चाल रही है, म्हारे कह्या पै चाल रही। पाल परोस राखी हूँ, जाम राखी हूँ, तन्ने के करया मेरा? तू इब उनकी कोनी, तू म्हारी हो रही है, तो म्हारे हिसाब तै तन्ने घर में रहना पड़ेगा, म्हारे तौर तरीके तन्ने सीखने पड़ेंगे। और कितै बाहर जाके तो म्हारी इजाजत लेनी पड़ेगी। एक बात बताऊं, सात फेरे ले तै ना तो कोई अपना होता, सात फेरे ले तै ना कोई जिम्मेदार बनता। तू शादी नै के मान रही है, गुड्डे गुड्डे का खेल मान रही है, तेरा जी करा तू वो करेगी, हैं? तमाशा था वो 1-2 घंटे का, और कुछ कोनी था। तो तेरे बाप ने कहा हुआ है ना, आगे तमाशा मनाना चाहिए। मेरे बाप ने इस घर में घाली, मैं रह रही हूँ। तेरे बाप ने म्हारे तै खोल ना करी ना ये बात, मेरी छोरी तो नू गुड्डे गुड्डे की तरह नू खेल लेती, हांड जाएगी, थारी एक भी सुनाई ना करे। खोल तो तमने भी बहुत कुछ ना करया, ये दबे हैं ना ढोल, दबे रह लेण दे। ना, तू उघाड़ दे नै। बता दे। हमने तो बेरा है कोना कौन से ढोल, कौन सी कूण में दब रहे हैं। आज तू खोल दे, कस्सी कुस्से के लागे। ऊंची, सब तै ऊंची, तेरा के शर्म सै, खोल दे बेशक। ना, हम तो बेशरम हाँ, शर्म के झंडे तो तेरे गड़ रहे, तेरे खानदान के गड़ रहे हैं। एक बात बताऊं, मेरी नजर में है ना, जो सासू बहू के बार बार, बार बार घरक्यां नै, माँ बाप नै बीच में ल्यावै ना, जो बेचारे सुनते गिनते भी नहीं आड़े, वा निहायती बेशरम, गंदी अर नीच होया करे। अरे समाज की और मेरी नजरां में वे गंदी होया करें जो अपने पति के कहे में नहीं चालती, सासू ससुरा की सेवा नहीं करती, और वो देख ले तू है। या तू वा समाज की ठेकेदार है, वो चार आंटी जो बाहर बैठ कर नू ताक झांक करया करे, कौन कड़ै है, किसकी लुगाई अर किसकी बेटी कड़ै है। थारे छोरे चाहे गू खांदे हों किते, तमने नहीं होता कति भी मतलब उन बातां तै। मेरे छोरे किते गू ना खांदे। तेरे दोनों कमावैं बढ़िया तरियां। सुन, ठीक। तेरे बरगी ना तो कदे अपने धणी नै दाऊं राख के घर बसा सकती, फिर औलाद नै भी से लक्षण दिया करे। अक वो नू ए डामाडोल लगे, तेरे बहकाए में तो मेरे के लड़ै है। चल, मैं तो दाऊं राख ले। मन्ने तो बहका लिया, ठीक है, तू सुधार दे उसने, मैं तो बीच में तो हट जाऊंगी, पर मैं नू कहूँ, तू मेरे तै ना बताती, कम से कम तेरे खसम नै तो बेरा रहना चाहिए। बीच में तो उस दिन बताने लग जाएगी, ठीक सै, जब तक तू बीच में है ना, तू ही रहेगी। तू जब तक ढंग तै नहीं रह लेगी ना, मैं मेरे छोरे नै छोड़ूं कोना। मेरी बात सुन। ठीक। मेरी बात सुन, बहू के बहू ना आया करे अर ना खटावे, सासू के बहू खटाया करे, तू सासू तो मैं सासू बन रही है। ए हरामजादी, शर्म कर ले, शौक। अब मेरे छोरे की तू मन्ने लुगाई बनाण लाग रही है, बेहया रांड तू। तन्ने शर्म आनी चाहिए, कमीनी। छोरे की बहू नै रांड कह है, और तू मन्ने हया सिखाओ। अरे तू छोरे की तू मन्ने माँ नै तू बनाण लाग रही बहू। तेरे बरगे ज्ञान भी घणे डस्टबिन में जा सवेरे सवेरे। डस्टबिन में तो तू पड़ेगी, किसे दिन जाके नै बेरा लागेगा तन्ने। अरे खोई फिरती हो तू, बेशरम नै शर्म ना आंती, बेहूदी। सुणै है के? कित गई? के, क्यों अधर ठा रख्या घर? तन्ने बेरा ड्यूटी पर का आंदे नहाया करे, तो कपड़े लिया, नहाऊंगा मैं। पसीना में पागल होया रहूं। मेरी बात सुन लो, मैं होली परेशान, अर मेरे पे यो घर बासा कोनी संभलदा इब। के बोलण लाग रही है? दिमाग तो ठीक होगा तेरा? घर बासा कोनी संभलदा, और कौन संभालेगा? एक बात बताओ, वा मेरे बरोबर नहीं होगी? अर उसके जूठे बर्तन तक उसके कमरा में तै ठा ठा के ल्याऊं मैं, क्यों? काम नहीं कर सकती वा? अर फिर चलो कोई बात नहीं, काम तो मैं कर ल्यूं। अरे इंसान की बोली में तो रस हो थोड़ा बहुत, उसकी में वो भी कोनी। अरे तो फिर के करना सै, तू बता दे, सर नै फोड़ दूं उसका नै, जब ठीक रहेगा। सर नै तो मेरा नै फोड़ दो, उसका नै क्यां नै फोड़ोगे? वा तो महारानी इस घर की, सवेरे उठे है अर लेके चार अपना कमरा में चली जाए, मैं लागी रहूं बांदिया की ढाल काम। न्यू तो मैं भी काम करूँ हूँ, फिर मैं इन्हें गिणाऊँ, भाई मैं एकला कमाऊँ सूं, थम कोनी कमांदे। अरे काम तो घर में करया करे, एक नहीं करे तो दूसरा कर ले, घर न्यू ही चाल्या रै, न्यू ही संभल्या रै। तो मैं वाए कहूँ, संभल्या तो न्यू ए करे, पर वा जमा ए कोनी कोऑपरेट करती। तो इब के करूँ तो फिर मैं, बता भी दे, के राह घाट सै इस बात का? तो मैं चली जाऊं इस घर तै, फिर तो हो जाएगा इस घर का राह घाट, मैं रड़कूं सबकी आंखां में। स्याणी, तू चाहवै के, वा बता दे बस। मैं यो चाहूं के तो तुम न्यारे हो जाओ, ना मैं अपने घर में जाऊं। बावली हो रही है के? न्यारे हो जाओ? अरे माँ बाप तै, भाई तै कौन न्यारा होया करे? अरे आज बंधी बुहारी है तो सारे बड़ाई करे हैं। देख नरसिंह के दोनों बालक आज भी इकट्ठे सैं, ब्याह दिए त्याह दिए। अरे पाछे न्यारे होंदे ए लोग ताने मारण लाग जाया करे कि माँ बाप का होया कोनी इन पे, जिब न्यारे हो गए। तो अब बंधी बुहारी भी सारे मिलकर बांध्या करे, एक जणा पे बुहारी कोनी बंध्या करे, ठीक? चाला हो गया भाई। इब तम न्यू बता दो, होगे कोनी न्यारे बस। अरे करूंगा बात, डट जा, के इब्बे न्यारा हो जाऊं, सीधे उड़ै चाल पड़ां, उड़ै नहा धो ल्यांगे, किते बाहर रह ल्यांगे। हाँ तो चलो फिर। चलो फिर, सारयां नै कट्ठे करके बात करूंगा, फिर सलाह घलेगी इस बात की। न्यू सरसों में तेल ए भारी ना होया रै। हाँ तो कर लियो आज बात सारयां नै कट्ठे करके। इब तू लत्ते ल्या दे, ना बात तो तेरे गाल पै हो जाएगी। सारा घर सर के ऊपर तै जा है, सुबेरे जाऊं ड्यूटी पे, सांझ नै आऊं सूं, कळ्या ए पावै सै। लिया लत्ते। सोवै है, सोचूं सोण दूं, पर ना। इब जो है वो तो मस्तार जी ना, वो जे इसके कानां ना घाली ना, फिर न्यू कहेगा, "माँ, तन्नै बेरा सब क्याहें का, अर तू मेरे तै छुपोगी।" ताणी ए पड़ेगी। राहुल, राहुल। हाँ माँ, क्या हो गया? आँख लाग रही थी बेटा। और माँ, आराम ए ना होया है। ए, मैं तेरे तै कोई बात बता दूँ ना, बताणा तो ना चाहती भाई, पर पाणी सिर तै ऊपर जाण लाग गया था। अरे घर के काम ना करे थी, उल्टी बोले थी, सारी ओटण लाग रही थी, पर इब तो या वो बात सै, ये काम करण लाग गई। ये फिर लड़ाई कर बाहर। लड़ाई कर ले तो कुछ कोन बात है, ये तो रोज का काम है। इब तो भाई तेरी लुगाई बाहर जाण लागी। बाहर जाण लागी? हाँ, बाहर जाण लागी। और पूछूं ना कित चाली, तेरे तै बता के जाऊंगी। हाँ चल, मैं तो घर में कोई कोन्या। ठीक सै। माँ। तू अपणे आदमी तै तो बता के चली जा कम तै कम। वा के बतावै थी माँ, अपणा आदमी मानै है मन्नै वा। उसके कहण तै क्यों है? सात फेरे लेकर जब इस घर में बड़ रही है, आदमी तो तू सै ही, उसके माने ना माने तै कोई फर्क ना पड़ता। ठीक सै। उसे की चालती आई थी, कौन सी मेरी मान ली? अर एक बात और, उसने तो कसम खा राखी है माँ, अक इनकी बेइज्जती करवा द्यूं, किसे ढाळ करवा द्यूं जी। भाई, इतनी तो ओट रही थी, कोई बात ना, सासू बहू में सब में दो कासण तो खुड़के ही भी, पर या जो बाहर जा है पर्स टांग टांग के, इसका जरूर किते ना किते कुछ ना कुछ चक्कर चाल रहा है। वे लुगाई घर नहीं बसाती जिसका बाहर किमे होगा, वे उद माटी तारया करे घर में। ठीक सै माँ, नाक तो मेरी तो पहले ही कट रही है, ठीक सै, अर यो काम करण लाग रही है ना, कम तै कम नू तो हो जाएगी, इज्जत तो बच जाएगी म्हारी। अरे क्यां की इज्जत बच जाएगी? हाँ। इज्जत तो उछालण लाग रही सै, हैं? तू समझा कोनी सकता के? मैं इब तेरे तै क्यां तै बताऊं, नू बताऊं भाई, इब तै दब के रहना था, दब के रह लिया, हमने भी मुंह पर चुप्पी ला रखी थी, पर इब नहीं भाई। मैं उस तै किमे कहूंगा ना, मेरा बाबू भी अर वो बड़ना भी। भाई, बड़ला छोटला बाबू सब क्याहें नै त्याग दे, तू ये लुगाई नै अपणे फट्टे पर चढ़ाए ले, ठीक, जो या सुधर जा, ना तो या तो बिगड़ती है दिन पर दिन। वो बात है, हम नू सोचां एक चुप सोना रहा और मत ना बोलो, कोई बात ना, कलह खत्म रह जाएगी घर में, सुख शांति बनी रहेगी ना बोलण तै, पर या चीज बर्दाश्त तै बाहर हो रही है भाई। छक लिया माँ। ईब तन्नै एक बात कहूँ, इसनै के तो चुपचाप बैठ कर समझा ले, और ना तो जो भी साम दाम दंड भेद जो भी तेरे तै हुआ ना, वो करके नै लुगाई नै कर ले काबू में, ना तो ये ढूंढ उजड़ते वार नहीं लगेगी। माँ, जब या इस घर में आई थी, जब बेकाबू में कोनी हुई, ईब के काबू में होगी? भाई, नाथ तो इसकै घालणी पड़ेगी, ठीक है? और तेरे बाबू की तो बाट देखा ना, तेरा बाबू तो वही बात है, उड़ै रैन बसेरा ले गया, वो उसका ना बेरा, वो आओगा कि ना आओगा, उड़ै समाधि ले जाएगा। तू नू कर, तन्नै यो बेड़ा ठाणा पड़ेगा, समझ में आई? और फिर कने फिर मेरे ऊपर कर दिए ये काम। ठीक सै माँ, कोई बात कोनी, ठा लूंगा बीड़ा। ठाणा पड़ेगा भाई, ठीक है ना? तो बड़ले हैं, तन्नै भी बेरा है, अपने ठा कै नै ढोबरे अपने न्यारे टेक लेंगे। मैं हूँ, मन्नै वे ले जाण नै तैयार सैं, रह गया तू, ठीक है? इब तन्नै तो वही बात है कि मन्नै किमे करणा पड़ेगा। ठीक सै माँ, के तो आर और के पार। हाँ। अपणा आप कर दूंगा। इब करणा पड़ेगा भाई, समझा लिए, बाहर लिकड़ के जा रही है, नू नहीं बेरा, हरामजादी घर में कोढ़ां नै बड़ेगी। कोई बात कोनी, आज आखिरी दिन जागी बाहर नै। हाँ, कित आई है? काम गई थी। काम गई थी? अपणे यार तै मिलण गई थी? घणी खोज खबर नहीं राखै है तू मेरी। खोज खबर के? अरे तेरे लक्षण ए बताण लाग रही है। क्या कर दिया? हैं? क्या कर दिया? अरे कौन सा यार की बात करे है? जिसतै तू मिल कै आई सै। जिसे तेरे कर्म है ना, उसे औरां के ना लाया कर। अरे, जो तेरे कर्म सैं ना, उन तै तो आच्छे कर्म सैं मेरे। जिस ढाळ चोर नै ना लाग्या करे ना कि वो चोर है, उसे ढाळ गंदे माणस नै नू फील ना होया करे कि वो गंदा है। और तू गंदा है, मान जा मेरी बात नै। और आज बताऊं तेरे तै, आज के पाछे जै तन्नै मेरे करेक्टर पे आंगली ठाई, देख लिए, कंधे पै तै काढ ल्यूंगी साथ नै मैं। अच्छा, किमे घणी बड्डी बदमाश नहीं होगी? इब एक काम कर, ये आंगली दिखा दिखा के जो बात करण लाग रही ना मेरे तै, यो रास्ता पड़्या, उल्टी हो ले। घणी बर्दाश्त कर ली। थारे माँ बेट्या के यो तो बहम सै, किसने घर तै काढ द्यांगे, लड़ांगे, झगड़ांगे तो या परेशान होकर तै चली जागी। मुड़ ना जाऊं आड़े, तेरी छाती के ऊपर नू ही मूंग दलूंगी। ये वो काम कोन चालै है। क्या करेगा? अब तू आड़े रहेगी। हाँ, छोड़, अपना आप चली जा। मन्ने मजबूर ना करे। जा ना तू, तेरा बस जो बणै ना, तेरा जो धरती के ओड़ पाता हो करणा, तू वो कर ले। तू ऊपर तै का जोर लगा ले, जब मन्ने तो तू हला भी दे इस घर तै। अर जी करेगा नू बाहर जांगी, जी करेगा तो घर में कदे ना जा तू। नहीं जांगी। कदे ना जा, बता दी तेरे ते, समझ जा। तो जोर पर के हाथ मत ना लाया कर मेरे। मैं मेरी सासू वाली के दे ले सर फोड़ दूंगा। क्या तेरा सर कोन्या, मन्ने फोड़ देणा आता? अरे मारा बात है। एक तो हाथ। मैं तो तेरी खबर क्या कर मेरा आगे। किसे दिन रोरी करवा लेगा। बता दिए। या तो बेहोशी होली। इसके गैल तो के जाणा पड़ेगा। किमे न किमे तो देखणा पड़ेगा। हे भगवान। आ गया भाई? आ गया माँ। के रही फिर, मुंह क्यां तै उतर रहा तेरा? और के करूँ माँ, ठेकेदार धोरै गया था रुपया खातर, उसने फेर गोली दे दी। भाई 15-20 दिन ना बोला, यो झड़ लाग गया, इब काम तो जुड़ा कोनी। अर मेरा तरकत काम पे भी ना आइए। काम पे भी ना आइए? हाँ, तो राम भरोसे रोज की रोज, अगला का सीमेंट मसाला खराब होने लग रहा है। चल, या बात तो ठीक सै। फिर छोरी की दवाई ल्याणी तो जरूरी सै। तन्नै बेरा है, दवाइयां बिना उसकी क्या हालत हो जाएगी। उन बिना तो कोनी रुक सकते भाई। माँ, बेरा तो सै, किमे हाथ पल्लै तो कोनी। क्यां की ल्याऊं दवाई, न्यू बता दे ना, कर्जा और हो लिया सिर। बेटा, इस बात का मन्नै बेरा कर्जा सिर हो जा, पर करां भी के? तन्नै बेरा है, एक टेम भी दवाई ना दी तो के हालत हो इसकी, क्यूकर किलकी मारण लाग जा सै। अर बेटा, किते तो ओळ सोळ करनी पड़ेगी। ये तो मन्नै न्यू बता, कितनी ओळ सोळ करां, कितने रुपये ठावां? जितने रिश्तेदार हैं उड़ै तै रुपये ठा लिए, जड़ै लिहाज मुलाज थे उड़ै तै रुपये ठा लिए। इब वे भी कहवैं भाई पहले गेलड़े दो, फिर आगे दे सकां हां। बात तो भाई तेरी भी सही सै, और कोई इलाज भी कोना। बस इब तो एक ए आस सै, उसके धोरै जाणा पड़ेगा। जाणा पड़ेगा उस धोरै? फिर कल आई तो थी वा। आई तो थी और सामान सारा देगी थी, पर रुपया की ना तो उसने पूछी और ना मन्नै मांगे। और उसने भी न्यू सोचे होगे होंगे, ज्यां तै ना मांगे। ये तो माँ थामनै बेरा है, अपणा दुनिया में सिर्फ एक ए सहारा रह रहा है, तो हम उसके आगै रुपये ना मांगे। तो मैं किस मुंह तै मांगूं? मन्नै भी शर्म आण लागी और मैंने सोची ले अपने आप पे समझ जाएगी, पर कोना। देख बेटा, मन्नै तो ना मांगी, पर इब तो आखिरी हथियार वो है, तन्नै जाणा पड़ेगा उड़ै। ना ना माँ, मेरे पै ना जाया जावै। साफ बता दूँ मैं तो, मन्नै भी शर्म आण लागी इब, किसे के आगै जाके न्यू हाथ फैलाऊं जिब। अपणी बाहण कानी देख ली, इसकी के हालत हो रही है, उस कानी देख के सोच ले। देख, शर्म तो मन्नै भी आवै सै कहंदी आणी भी और भेजती आणी भी, पर बेटा, मैं अपणी बेटी की हालत देख कोना सकूं। और मैं तो मालिक तै न्यू ए कहूँ, मेरी बेटी नै इंसाफ दिवा दूं, पाछै चाहे मन्नै बेशक ठा लिए। माँ, कित्ते भगवान ना है, भगवान का नाम ना लिया कर मेरे आगे। 70 बार कह राखी है तेरे ताईं, भगवान नाम की चीज है कोन धरती पे। जो राक्षस बणे हांडै ना, उनका साथ दे बस वो। या बात भी सही कह, गरीब का कोई साथी कोना होता, कोई ना सुणता। हालात तै समझौता करणा पड़ेगा माँ, या फिर लड़ना पड़ेगा। बस, ये मैं जाणा, मेरा काम जाणा, ये रोकिए ना मेरे ताईं, जो मेरा जी करेगा ना, वो काम करूंगा। तू पाछै किमे कर लिए, पर इब उड़ै जाणा पड़ेगा तन्नै। अर चल्या जा बेटा। ये मैं कित्ते ना जाऊं। देख माँ, मेरा दिमाग खराब ना करे, मैं बता दी ना, ये तो मन्नै ही करना है जो कुछ करना है, मेरे हिसाब तै कर लेण दे मन्नै। हाथ जोड़ूं तेरे आगै माँ, मैं घणा तंग पा लिया हूँ। जे ई पाणी है ना कति सिर तै ऊपर जा लिया है, मन्नै मरणा पड़ जाएगा नहीं तो फिर। बेटा, मैं कहूँ एक बै बात मान ले, फिर किमे कर लिए चाहे, मैं तन्नै कोना रोकूं। बस माँ, बस। हाँ, हर एक बात की हद होया करे। ये तो बस उसे राह चालूंगा जो मन्नै सोच राख्या है, अर वो ही करूंगा। चाहे मैं मरूं, चाहे जीऊं, कुछ भी हो, मन्नै अंजाम की कोई परवाह ना है। तेरे किमे हो जाएगा तो या तेरी माँ माँ तो मरी रह जाएगी के? माँ तो मरी पड़ी है, दिखण लाग रहा है। बेबे कान देख के हर पल मरण लाग रही है तू। खूब बेरा मन्नै इस बात का। ठीक सै, इब कर लेण दे मन्नै। रविंद्र, रविंद्र, रविंद्र। भाभी। हाँ? इसका प्रेस करा ना एक बार। ना, सारा दिन मैं वही काम का लागी रहूं, वा तेरी बन्नो नै कोनी कह सकै? भाभी, तन्नै बेरा तो सै, जिसी सै वा, उस तै के कहूँ काम की। तो मेरे लिखत में हो रहा है के सारा काम करना? भाभी, वा बात ना है, फिर मन्नै प्रोग्राम में जाणा है, इस मारे तेरे तै कह दी। वाह, प्रेस भी मैं करके दूं? वा तो बैग टांग के घूमण गई। तेरे भाई के ब्याही आ रही हूँ, तेरे कोनी आ रही। ठीक सै भाभी, जब तू काम कर दिया करती तो तेरे तै कह दी मन्नै। तो ब्याह तै पहले तो मेरा फर्ज था, इब भी मैं करूँ के? भाई, पागल हो गई। फर्ज तेरा इब भी है, अर कुकर बोलण लाग रही है तू? अरे मतलब घर में एक खराब हो जाए, उसके गेली सारे खराब हो जाए के? तेरा देवर है यो, अर ब्याह तै पहले काम करया करदी, ईब करण में के हो गया तेरे? तो इतनी तो कही है, वा तो कुछ ना करती। तो वा कुछ ना करे तो इसका कोई काम ही नहीं करेगा? माँ करेगी सब किमे? शर्म लिहाज ए कोनी कती है बड्डे छोटे की। तो भाई, या बात आराम तै कह सको। भाई, आराम तै कोनी समझ में आवे। जो लातां के भूत सैं ना, वे न्यू ही मान्या करें। आराम तै तो या मेरे सिर पर चढ़ जा उल्टी। भाई, इसमें भाभी की कोई गलती कोनी। अगर गलती है ना, तो मेरी किस्मत की। गलती सबकी है जो काम नहीं करेगा। अरे मानू हूँ, तेरै बहू खराब आ रही है, अरे किसे कै ब्याही आ जा, अर किसे कै जामी जा, किसे का नहीं बेरा होया करे। पर घर तो संभालना लुगाई के हाथ में हो सै, अर या भी उस बरगी हो जाएगी तो बस, बस ले आयो घर, इसमें किकर जामेंगी फिर? कोई बात कोनी भाई, हाँ, भाभी तै किमे ना कहा करो। हमने मेरे बारे में इतनी सोची। बावली बात ना करे, मैं न्यू कहूँ, मेरा छोटा भाई सै, मेरा फर्ज बणे सै तेरे धोरै अर तेरे बराबर खड़्या होण का, तू मेरा बाजू सै मेरी। मैं तो थामनै गलत समझी जाया करता। बावली बात ना करे, जा नहा ले धो ले। अर कड़ै जा था तू, कोई प्रोग्राम में रुपये जरूरत हो मेरे तै बता दिए। ना, रवि ने दुकान की ओपनिंग करी है ना, तो उड़ै जाना था। चल ठीक सै, बाइक ले जी, कदे साधना पड़ के जा। ठीक सै भाई। नहा ले, मैं कहूँ सूं ना प्रेस करण की, न्यू कुकर ना करेगी वा। के सलाह है? घर ना होगा कि ना होगा? ना उड़े पड़े रह, ठीक, तीर्थ धाम पे। आड़ै आण की के जरूरत सै? अरे तू खसम सै मेरा, ये घर में देख लिया कने के के होण लाग रहा है। हाँ, मैं तो संभाल लूंगी। तन्नै बाणा ले लिया के उड़ै, हैं? लुगाई नै छोड़ के। हाँ, देख्या है ना इसा, घर न मर ले। ये दोनों बहुआं नै ना कति नाक में दम दे रख्या है, एक भी ना मानती, एक भी। तू तो न्यू कह था अक ना, तू डंडा दे रही है इनकै, तू निचली ना टिकती। अर मैं न्यू कहूँ, मैं निचली टिक रही हूँ, इब आके देख ना घर में के होण लाग रहा है। बैठ गया एक ओड़ न जाकर तू, देख लाम्बे उड़ै। ये तीर्थ यात्रा है ना, जब सफल होया करे, जब घर कुणबा राजी हो। बस जा थी, बस में खराबी आ रही है, न्यू हो रहा है। पड़ा रह उड़े। हाँ, मन्नै तो संभालना है, मन्नै तो दिक्कत है। पहले भी संभाल रही थी, पर तू ना मान्या करता ना, छो तो मेरा आड़ै आवे है। हाँ, तेरी ए सुणे जाऊं मैं। यो ए रह रहा है बस इब। ये बहुआं की सुणे जाऊं। देख्या है ना इसा, या तो बहू है ना, बैग ठावे है अपना अर बाहर नै लिकड़ ले है। छोटे आली और कौन सी? हाँ, ना राहुल के कहे में चालती, ना मेरे की। मैं टोकूं तो न्यू कहे, "तू कौन हो पूछण आली?" उल्टी न्यू और, "तू खानाबदोश, तू फलानी, तू ढिकड़ी।" मन्नै मेरे छोरे की लुगाई बना रही है वा। बता, तू उड़ै पड़्या रहेगा तो न्यू के बेरा के के कहे जागी। न्यू बता दे, आणा है कि नहीं आणा है, बस सीधी बात या है। हाँ तो पड़्या रह, ठीक सै, मैं आपे फैसले कर लूंगी। हाँ, तू तो कड़े तै पीछा छूट गया तेरा तो। आऊंगा परसों, आऊंगा परसों तो जाड़े लाश बिछ जाओ सब किसे की, नाश हो जाओ बेशक तै। आओ तो आ जाइए अर ना आओ तो पड़्या रहिए बेशक तै। मन्नै जरूरत कोनी तेरी, जा। देख्या ना इसा। शालू, शालू। पूछ गया के, घणी देर लगा दी। फोन तो तन्नै करी कई देर होगी। जड़ में साधन ना चालण लाग री, के करूं? अच्छा, हाँ। ले रख ले। कर जाएगा ना? एक मिनट। ये है के वो तेरा यार? हैं? इससे गलत चक्कर चल रहा है के तेरा? हाँ, मैं इसका कोई यार देख ले भाई रे, ये रुपये पास करण लाग रही है या। ये ऊट मटीला खा रखा है इसने। मेरी बात और क्या करा, क्या करा इसकी अब है? मेरी बात सुनो। बोलने का मौका दो। तन्नै न्यू कोनी बेरा राक्षस है, तन्नै जी तै मार देंगे। राक्षस तो कोई और आड़ै है, मैं कौन है राक्षस आड़ै है? राक्षस तू? फालतू नहीं, बीच में नहीं बोलेगी। तेरी सच्चाई का आज बेरा पाट्या हमने तो। अरे बाल तक। हाँ? के है यो? कौन है यो? कौन है यो? क्यों बुलाया तन्ने आड़े? अरे सरेआम, अरे बाहर तो मिल्या करती थी, गंदगी घरती भी ल्या दी तन्ने। बोल नहीं। कुछ रह रहा। बोलण जोगा तन्ने छोड़े कोन्या, क्या बोल लाई बे? मन्ने ना गंदगी लाई है घर तक, या गंदगी ल्याया है तेरा बेटा। हाँ। जबान संभाल के बात कर, मेरे बेटे, अपने आलम मेरे बेटे पे मतना थोपै। तन्ने बेरा यो कौन है? कौन जानता है इसने? तू क्यूकर जानेगा? घर के छोरे ना जाना करे तू, है ना? घर की बेटियां जाना करे तू तो। के बोलण लाग रहा, दिमाग तो ठीक सै? भाई, के बोलण लाग रहे हो तुम? बात सुनो। अरे बेहूदी सै यार। यो बेरा के इल्जाम तो लगाओ एक। रुक जा। सालू, ना बताओ। क्यों ना हम बताऊं? पहले मरे पड़े हाँ। अरे रुक जा, बताऊं तन्ने। चुप। के बात सै, बता भाई। राखी का भाई है यो। राखी? जानता होगा। कौन राखी? भूल गया के? कौन राखी है रे? पर तेरे खातर तो प्यार, प्रेम, ये तेरी जिंदगी मायने ना रखते। अरे कौन सा राखी? यो थारा वो राम बेटा है, जो एक छोरी की जिंदगी खराब करके, 3-4 साल रिलेशन में राख के, उसकी जिंदगी खराब करके, उसने पागल करके अरेंज मैरिज कर गया, ताकि यो अपने घर क्यां की नजरां में साफ बना रहे। बहुत अच्छा बेटा है। भाई, झूठ बोलण लाग रही है, गलती इसे की है और गलती मेरे में काढण लाग रही है। वा झूठ बोलै है, के तू झूठ बोलै है? तेरे कारण मेरी भाण की जिंदगी बर्बाद होई है, पागल होई पड़ी है घरां वा, संभाली तन्ने कदे। ये रुपये ने मैंने उसके इलाज खातर दिए, देती आई हूँ। अरे बोलता क्यों कोनी? अरे मैं तन्ने नू सोचूं था, मेरा लक्ष्मण बरगा भाई है और सब किमे ठीक, और या गलत सै। मन्ने यो ब्याह करया ही नू था, जब मन्ने नू बेरा पाट्या वा नू नू पागल होगी। मन्ने रिश्ता भिजवाया था ताकि इसने बता सकूं अक लुगाई अपनी आली आप तो कितनी जिंदगी खराब कर सके है। गलती हो गई भाई मेरे। गलती? गलती होगी। एक छोरी की जिंदगी खराब करी तन्ने, गलती मानै है तू इसने। अरे किते कुआं जोहड़ मिलदा हो तो डूब के मर जा। ये संस्कार दिए थे हमने तेरे ती? तू किसे की भाण बेटी की इज्जत खराब करता हांड है। अरे तेरा पसंद थी तो मारता मुंह मुक्का है। दूसरी की जिंदगी और तूने खराब कर दी, हैं? अरे वो तो या भागवान है जो इसने बदला लेण ती, अरे इसने ठीक करया है। जे आज तू जिंदा है ना, इसकी वजह से, क्योंकि इसका सुहाग है, नी कदे का मार देंदा तेरे ताई। गलती होगी रविंद्र मेरे पे, आगे तो इसी गलती कोनी। और सालू, तू भी मन्ने माफ कर दिए। क्यूकर माफ कर दूं तन्ने? हैं? भाई, रुक जा, मैं हाथ जोड़ के मांग माफी, पर माफी मांगण आले काम तो कोनी म्हारे। तेरी भाण का इलाज मैं करवाऊंगा, चाहे कितने रुपये लाग जाओ। संदीप, पर ये रुपये दे दे और हॉस्पिटल में लेके जाओ उसने। इन रुपये के हुआ? और लागेंगे, जितने लागें उतने लगवा दे, पर उसका इलाज करा दे। मैं करवाऊँ। अच्छा भाई, अर भाई, माफी मांगू थारे तै भी, अगर जे सुनी ढाल रहो तो यो घर थारा है। एक ही शर्त है, सबने माफ कर दूंगी। पर ये माणस जिंदगी भर याद रखेगा, इसने किसी छोरी गेली करया के। शालू, शालू। ठीक कहण लग रही है, गलत ना कहंदी। कर्म ऐसे हैं। अरे क्यों थू थू करवा दी तड़क? भाई, कहण तो लाग रहा।